سالو شو چې زما پلار ته نه پوښتې چې هغې باندې مونږ حج وکړو بیا به زما ورور ناست و نثار بیا به هغې سکول اوس هغه هر ټایم د هغې سګرټ لاس کي بس هغه بس مشهور بس هغه بس سګرټ مالا خو ټول زیات ګاګ د پنجاب دی د ګډانو خامخا 40 45 الله چې ټیکي که نه د بازارونو چې لږ موسم ښیي نو بیا ګاګ چې ډېر روزي چې موسم ګرمي بیا ګاګ نه راځي और आज फर्स्ट टाइम आया हूँ यहाँ पे चरसी टिक्का खाने के लिए स्पेशल आया हूँ यहाँ पे। तो मैंने टिक्के वगैरह खाए हैं दुम्बे के और कढ़ाई भी खाई है, बहुत ही मज़ा आया है, बड़ा अच्छा एक्सपीरियंस रहा है मेरा। ये मुंगा हो मेलमानों द अफगानिस्तान रागलू और दी तंगल त दावत वर्कड़ो दल तरालू दी दस्तिक पर महेश रात कड़ो अगम तैयार को और दल तमरगरो सहरालू